नमस्कार भैया, स्वागत है ई वीडियो में सबको। हमारे पास आईटेल 2163 मॉडल है भैया। तो देख सकत हो अपन कि हमने जा स्लैब खेंच दई है, जा प्लेट खेंच दई है आईसी के ऊपर जो लगी रहत है। तो आप मॉडल नंबर देख सकत हो अपन, जा ऐसी प्लेट लगी रहत है जोन सेफ्टी कवर। तो भैया रो हमने जो खेंच दओ है और अपन को दिखा रहे हैं इमें कौन सी दिक्कत आ रही है। तो बने रहो वीडियो में। हमारो नाव है रामचरण और आप देखत हो आपको अपनो यूट्यूब चैनल देहाती रिपेयरिंग। तो भैया रो स्वागत है इस चैनल में अपन सबको, और वीडियो को भैया लाइक करो और चैनल को सब्सक्राइब जरूर करियो। भैया देख सकत हो अपन के ई में मेमोरी कार्ड नहीं पकड़ रहो। तो भैया ई में जेई प्रॉब्लम आ रही है कि ई में देखो फोन डिस्प्ले पे शो कर रहा, मेमोरी कार्ड शो नहीं कर रहा है। तो ई के लाने अपन को मेमोरी कार्ड की सप्लाई चेक करके दिखा रहे हैं ई वीडियो में, और बने रहो वीडियो में। ई की भैया प्रॉब्लम जो है मेमोरी कार्ड नहीं पकड़बे की, तो जो सही होत है कि नहीं होत है, तो ई वीडियो में बने रहो। देखो ई के 3 पॉइंट पे सप्लाई नहीं आ रही है, तो हम आपको मीटर में दिखाई दे रहे हैं ई की रीडिंग चेक करके कि भैया आ रही कि नहीं आ रही। तो देख सकत हो अपन कि हमने मीटर को बजर रेंज पे सेट कर लो है। तो भैया ई पे आ रही, ई पे आ रही और भैया ई पे आ रही, ई पे आ रही और देखो ई पे नहीं आए, आ नहीं रही है और ई पे भी नहीं आ रही और भैया ई पे भी नहीं आ रही। तो जे लास्ट के 3 पॉइंट हैं भैया, इन पे रीडिंग शो नहीं कर रहा मीटर, रीडिंग नहीं आ रही है। तो ई पे भैया रो अपन को का करने हैं, तो बने रहो वीडियो में। देखो हमने इते से भी नाप के देख लई और इते से भी नाप के देख लई, ई पे रीडिंग शो नहीं कर रहा है, जो मीटर पे रीडिंग नहीं आ रही है जो चाने आउत है। तो भैया ई में आईसी की दिक्कत है और आईसी पे हम हीट करके देखत हैं थोड़ी सी। तो ई के पहले भैया अपन को जो कीपैड पत्ता खेंच के और थोड़ो सो पेस्ट लगा ले रहे हम। तो देखत हैं आगे बने रहो वीडियो में, होत है को सॉल्यूशन के नहीं हो रहा हो तो देखत रहो वीडियो। हम ई पे से जो आईसी है जो ई पे थोड़ी सी हीट लगा रहे हैं और फिर आपको चेक करा रहे हैं मीटर में कि रीडिंग आई है कि नहीं आई है। तो बने रहो वीडियो में। और भैया थोड़ो टाइम देने हैं इको ठंडी होबे को, ठंडी हो जाए आईसी, ई के बाद फिर से रीडिंग आपको चेक करा के दिखा रहे हैं कि भैया देखो नहीं आ रही है, अबे भी सॉल्यूशन नहीं भा ई को। देखो तीन ही पॉइंट पे, देखो ई पॉइंट पे हमने आईसी पे थोड़ी सी वजन रखी, हाथ रखो देखो, तो ई पॉइंट पे आ रही है और बाकी के इन दो पॉइंटन पे नहीं आ रही दबाए से। तो भैया हम दोबारा से हीट लगा के देखत हैं, अच्छी कर्री सी हीट लगा के देखत हैं। अगर देखो इको सॉल्यूशन होत है तो बने रहो वीडियो में, देखत रहो वीडियो। वीडियो को भैया हरो लाइक करो और शेयर जरूर करियो, सब्सक्राइब करके बेल आइकन को ऑल पे सेलेक्ट करियो, जिससे भैया आगे आवे वारो वीडियो की नोटिफिकेशन आपके मोबाइल पे मिले और आगे आवे वारो वीडियो आप देख सकत हो बिल्कुल आसानी से। तो भैया फिर भी सॉल्यूशन नहीं भओ ई को। तो भैया आगे भी सही है कीपैड के और पीछे भी सही है, लेकिन आईसी में दिक्कत है भैया ई में। तो ईके लाने भैया अपन को सीधो का काम करने हैं कि अगर ऐसी दिक्कत आ रही तो सीधी आईसी को निकाल के देखत हैं हम कि भैया जा काय की वजह से दिक्कत आ रही है। देखो आगे भी ये तीन ही पॉइंटन की सप्लाई है, लेकिन आगे सही है भैया, आईसी की दिक्कत है जा। तो आईसी के लाने भैया अपन को निकालने हैं और निकालवे के बाद देखने हैं का दिक्कत आ रही है ईमें। तो हम देखत हैं निकाल के आईसी को। तो भैया ऐसे भी चेक कर सकत हो अपन के, देखो पॉइंट पे रख लए भैया मीटर की जे पिने और आईसी पे तनक जोर लगाओ, दबाओ आईसी को, अगर रीडिंग शो कर रहो है तो भैया आईसी पे हीट लगा सकत हो अपन, और आ भी जात है हीट लगाए से। लेकिन भैया जो नहीं आ रही पे रीडिंग, तो ईके लाने आईसी ही निकाल के देखत हैं हम कि काई में दिक्कत आ रही है। तो बने रहो वीडियो भैया, वीडियो पूरा देखियो और भैया वीडियो को लाइक करबो नहीं भूलियो और सब्सक्राइब करबो नहीं भूलियो। तो देखो हम चेक कर रहे हैं दबा दबा के भैया, इते तो क्या, हाँ, एक साइड शो कर देत है एक पिन पे, बाकी को भैया क्यों नहीं शो करत रीडिंग। तो भैया हम सीधी जा आईसी निकाल रहे हैं और निकालवे के बाद आपको दिखा रहे हैं, तो देखत रहो वीडियो। अब भैया आईसी निकालवे के लाने निकाल तो रहे हैं हम, लेकिन ईमें का दिक्कत आए बाद में पतो चले। सो ईसे भैया पूरा वीडियो देखियो, और अगर अपन के पास ऐसो मोबाइल आ जावे तो भैया एकाध पॉइंट टूटो अगर बोर्ड से तो बनवे की गुंजाइश है। अब भैया देख सकत हो अपन, हम बिल्कुल दिखा रहे हैं आपको नज़दीक से कि ईमें भैया पाँच-छः पॉइंट टूटे हैं, बोर्ड ऐसे खिंचे हैं। तो देख सकत हो अपन कि ई के एक साइड के पाँच-छः पॉइंट टूटे हैं खट्टे। देखो बोर्ड ऐसे खिंचे हैं, तो भैया कहाँ से आ जाए ई पे सप्लाई कार्ड की। तो देखो दबा रहे थे तो एक पे तो आ रही थी सप्लाई, लेकिन दो पे नहीं आ रही थी। तो भैया आईसी खेंचवे की हमें ज़रूरत पड़ी। सो अपन देख लो, देखो यही में चिपके आए हैं। और भैया अपन को लगे कि हमने इमें कछु ज़्यादा कम हीट लगाए पे ऐंच दई आईसी, तो ऐसो कछु नहीं है भैया। हीट उतई लगाई थी हमने जितने आईसी को ज़रूरत रहत और आसानी से खिंच गई जा। तो देख सकत हो अपन ई बोर्ड में पाँच-छः पिन टूटे हैं, निकले हैं, आईसी के में चिपके निकले हैं वे पिन। तो भैया एकाध पॉइंट होतो तो ऊकी बन जाती व्यवस्था, लेकिन भैया पाँच-छः पॉइंट टूटे तो ई पे कोनो काम नहीं बन पे। तो भैया ई में देखत हैं फिर से हम आईसी लगा के ई को ठीक ठाक करके। तो देखो हमने आईसी रख दई है। तो अब ई में का दिक्कत आए भैया, ई में देखो दिक्कत बहुत सी आ जाए, या तो चालू नहीं हुई है, और अगर चालू हो जाए तो भैया बहुत सी मिस्टेक आ जात है। तो देखत रहो, हम आईसी लगा के दिखा रहे हैं अपन को, बेई आईसी है जई की तई लगा के दिखा रहे, तो बने रहो वीडियो में। भैया अगर ऐसो मोबाइल आपके पास आउत है तो कृपया करके पहले ही ग्राहक से बोल दें कि भैया काम करत में भैया मोबाइल बंद भी हो सकत, तो रिस्क ले लो तुमई। तो भैया तो हम काम कर रहे, नहीं तो भैया ऐसी मोबाइल पे काम नहीं करियो। रिस्क ग्राहक लेवे तो लियो, करियो काम, नहीं तो भैया वापसी कर दियो। और भैया ईको सॉल्यूशन नहीं हो पे। तो भैया ई में बहुत सी दिक्कतें आ जात हैं, मोबाइल बंद भी हो जात है। हो सकत है कि नहीं होवे, लेकिन भैया ई के पॉइंट बिलात टूटे निकले हैं, तो हमें तो नहीं लगत या, जो तो भैया सही हुइए ही नहीं कभऊँ। काहे कि ई के बोर्ड के पॉइंट जो हैं पाँच छः टूटे निकले हैं। तो हम ईको बैटरी डाल के चालू करके देखत हैं भैया कि ई पे का कैसी कंडीशन है। वीडियो को लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। भैया हरो देख सकत हो अपन सफ़ेद डिस्प्ले की प्रॉब्लम आ गई है। तो कैसो लगो वीडियो कमेंट करियो। मिलत हैं एक नए वीडियो में, जब तक राम राम।